अस्सलाम वालेकुम, मैं तव्हांजो मुज़फ़र हुसैन ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल एजुकेशनल वीडियोज़। अॼु असांजो जेको टॉपिक आहे उहो उस्ताद जी अज़मत ऐं असांजी क़िस्मत। हीउ जेको टॉपिक आहे उहो अदी शुमाइला रिंद लिखियो आहे। तमामु बहितरीनु लफ़्ज़नि जी हुन चूंड कई आहे ऐं हुन प्राइमरी उस्ताद खे तमामु घणी इज़त बख़्शी आहे ऐं असां अॼु हिनखे तव्हांजे आॾो पेश कयूं था। उमेदु आहे त तव्हांखे पसंदि ईंदो। हिते ज़िक्र उन्हनि उस्तादनि जो कयूं था जेकी शागिर्दनि खे औलाद सम्झी पढ़ाइनि था। उहे उस्ताद जेकी पंहिंजी ड्यूटी ईमानदारी सां निभाइनि था ऐं मुकमल सचा रहनि था। मुंहिंजे ख़्याल में त उस्ताद ई हिन मुआशिरे जो अवल ज़िम्मेदार फ़र्द हुजे थो। उस्ताद जेको बहितर समाज खे अॾींदड़ हिन समाज जो उहो थंभ हुजे थो जेको इल्मी दुनिया में हू समूरे समाज जो समूरो भार पंहिंजे कुल्हनि ते पाण खणे थो। चयो वेंदो आहे त दुनिया जा अहिड़ा केतिरा ई मुल्क आहिनि जिन मुल्कनि में जॾहिं कंहिं उस्ताद खे अदालत सगोरीअ में पेश कयो वेंदो आहे तॾहिं संदसि पेशे जे मालूम थियण सां अदब एहतराम सां जजिस पारां बि उथी बीही सलाम पेश कयो वेंदो आहे। छो जो उन्हनि जो मंज़िल ते रसण बि उस्ताद जो किरदारु हुजे थो। तन उस्तादनि जे करे ई त मंज़िल तरफ़ रुख़ कयो आहे। हज़रत अली साईं जो कौल मुबारक आहे त जंहिं मूंखे हिकु लफ़्ज़ सेखारियो सारी हयाती लाइ मुंहिंजो उस्ताद बणिजी वियो। हाणे सोचे त जेको उस्ताद सालनि जा साल असांखे पढ़ाए थो उनजो मान ऐं मर्तबो छा हूंदो। बेशक उस्ताद सभु उस्ताद ई हुजनि था, पर हिते जेका ॻाल्हि कजे थी जंहिंमें हाई स्कूल कॉलेज ऐं यूनिवर्सिटी जे उस्तादनि खां वधीक प्राइमरी उस्ताद जो मान हुजे थो। यकीन हर माण्हू ईअं सोचींदो त उहो कीअं थी सघे थो, पर एतिरी पक अथमि त मुंहिंजे हिन मज़मून में वज़ाहत पढ़ण खां पोइ कंहिं हद ताईं केतिरा पढ़ंदड़ हिन ॻाल्हि सां मुतफ़िक़ हूंदा त वाक़ई प्राइमरी जे उस्ताद जो मान अञा कुझु मथे हुजे थो। उहो कीअं, जेको हेठि ज़िक्र कजे थो। ॾिठो वञे त जॾहिं ॿारु 6 खां 8 या 10 दर्जे ताईं पहुचे थो तॾहिं शागिर्दनि में ॿाराणियूं ख़ुसलतूं ज़रूरु हुजनि थियूं, पर उन ई उमिरि ताईं यानी 11 या 12 सालनि जी उमिरि में शागिर्द खे सुठे ख़राब जी चङी तरह ख़बर पइजी वेंदी आहे। हू पंहिंजो पाण खे संभालणु ऐं संवारणु जहिड़ो थी वञे थो। मतिलबु त हाई स्कूल जे उस्तादनि पारां उन्हनि खे ताक़ीद करणु जहिड़ो साफ़ कपिड़ा पाइणु, पाण में रोज़ाने ॾंदण जी आदत विझणु, महिनत ऐं तवजह सां पढ़णु, उस्तादनि समेत वॾनि जो एतिराम करणु, नंढनि सां बहितर सलूक सां पेश अचणु जहिड़ियुनि शयुनि ॾांहुं शागिर्द खे अमल कराइण ख़ातिर उन्हनि उस्तादनि खे तमामु घटि ताक़ीद करणी पवंदी आहे। उहो ई सबबु आहे जो 6 क्लास में दाख़िल थियण ताईं तक़रीबन शागिर्द जी रहनुमाई ऐं सुठी तरबियत वालदेन सां गॾु प्राइमरी उस्तादनि पारां ई थियल हूंदी आहे। जंहिंखां पोइ कॉलेज ऐं यूनिवर्सिटी जे पहुचण ताईं हू मुकमल तौरु न सिर्फ़ु इल्मी दुनिया बल्कि सियासी समाजी अदबी दुनिया खां बि वाक़िफ़ थी वञनि था। जंहिंखां पोइ हू ज़ाती पाण समेत समूरे समाज जी मुआशी हालतुनि खे मज़बूत बनाइण ख़ातिर उहे शागिर्द सियासी समाजी सरगर्मियूं बि शुरू करे छॾींदा आहिनि। मुंहिंजो मक़सदु सिर्फ़ु प्राइमरी उस्ताद ई एतिराम लाइक़ु हुजनि था ईअं बल्कि बिल्कुलु बि न आहे। उहे समूरा उस्ताद जिन खां असां कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटियुनि मां सिखी आया आहियूं से सभई उस्ताद असां लाइ क़ाबिल एतिराम हुजनि था। जिन खे बि असां पंहिंजा उस्ताद तस्लीम कंदे उहो चऊं था त असीं संदनि शागिर्द ई आहियूं। पर हिते जेका ॻाल्हि प्राइमरी उस्ताद जी थिए पई उनजो मुख्य कारण उहो आहे त जॾहिं ॿारु 5 सालनि जो थिए थो तॾहिं माइट ॿारनि खे उस्ताद जे हवाले करे छॾनि था, जेका उमिरि संदनि सम्झ लाइ बि मुकमल ॿाराणी हूंदी आहे। 5 सालनि ताईं उन ॿार जा समूरा ॾींहं जा सभु आरा ऐं अंगल माइट खणनि था, जंहिंखां पोइ उहे ॿार प्राइमरीअ में दाख़िल थियनि था। तॾहिं वरी संदनि आरनि ऐं अंगलनि जो अधु ॾींहं जो ॿारु पंहिंजे वालदेन तां बि लही पवे थो। जॾहिं त प्राइमरीअ में पढ़ंदड़ ॿारु जिन में केतिरा ई ॿार रिजाला ऐं वेढ़ाक हुअण करे उहो माणिठनि ॿारनि खे बि मिसाल कंहिंखे चकुपान, कंहिंखे मुक, चंबो हणु जहिड़ी समूरे आज़ार खे बर्दाश्त कंदे प्राइमरी उस्तादनि खे वरी बि माणिठनि समेत रिजालनि ॿारनि खे बि वरी इल्म ॾांहुं माइल करणु, खेनि आमादा करणु ऐं पढ़ण जो शौक़ु जाॻाइण ख़ातिर हू तरह तरह जा हीला हलाइनि था।
मिसाल फलाणो ॿारु कीअं पढ़ी सघे थो, संदसि इख़लाक़ी तरबियत खे कीअं बहितर बणाइजे, जहिड़नि घुर्जुनि खे उहे उस्ताद वीचारा हर मुमकिन कोशिशि करे बि उहे अमल अपनाइनि था। मतिलबु त घर खां पोइ ऐं हाई स्कूल खां अॻु प्राइमरीअ में ॿारु इख़लाक़ी, ज़हनी ऐं इल्म तरफ़ पहिरियों विखूं वधाए थो। जंहिं करे ॿाराणी उमिरि में बि के अहिड़ा ॿार हूंदा आहिनि जिन खे उस्तादनि पारां साफ़ कपिड़ा पहिराइणु, चपल पाइण जो अमल कराइण ख़ातिर महीननि जा महीना मथो हणणो पवंदो आहे। जंहिंखां पोइ वरी मादरी ज़बान जी अल्फ़ाबेट समेत निसाब खां मुतारिफ़ कराइण लाइ प्राइमरी उस्ताद केतिरी त महिनत थो करे। यकीन हर पढ़ियो लिखो माण्हू चङी रीति वाक़िफ़ु आहे। प्राइमरीअ में त अहिड़ा बि ॿार हूंदा आहिनि जेकी पेशाब कनि, खेनि सलवार बि उस्ताद पाराईंदो हुजे। मुंहिंजे ख़्याल में उन खां वधि ॿी ॻाल्हि ई नथी थी सघे, पर अफ़सोस सां चवणो थो पवे त असीं जॾहिं वॾा थी वॾनि उहिदनि ते पहुचंदा आहियूं तॾहिं उन्हनि प्राइमरी उस्तादनि जी लाइ छा न करे सघंदा आहियूं, जिन माज़ीअ में पूरा 5 साल माइटनि समेत उन्हनि उस्तादनि बि असांजा समूरा अंगल खयां हुआ। बदकिस्मती सां कॉलेज ऐं यूनिवर्सिटियुनि जे सुठनि उहिदनि ते वेठल सभिनी उस्तादनि जो क़दुरु त कंदा आहियूं, खेनि यादि कंदे संदनि इज़त बि कंदा आहियूं, छाकाणि त तॾहिं असां में मुकमल सम्झ शऊर अची वेंदो आहे। पर जिन उस्तादनि वटि असां बुनियादी तालीम सिखी वॾनि स्कूलनि ऐं कॉलेजनि ताईं पहुतासीं ऐं तॾहिं को शागिर्दु पंहिंजी जवानी वॾी उमिरि तंहिं प्राइमरी उस्ताद लाइ छा करे सघियो, संदसि कहिड़ी ख़िदमत करे सघियो, जेको जवाबु ज़रूरु घुरिबल रहिजी वञे थो। तंहिं करे अचो त सभिनी उस्तादनि समेत ख़ासि तौर ते ड्यूटीअ सां पाबंद रहंदड़ पैगम्बरी पेशे सां सिलहाड़ियल प्राइमरीअ जे उन्हनि उस्तादनि जी सार लहूं जिन असांजी ॿाराणी उमिरि जे करे खेनि असां पारां पेश ईंदड़ समूरनि ग़लतियुनि ऐं रुकावटुनि खे टोड़े असांखे उन्हनि पढ़ाए वधीक तालीम लाइ हाई स्कूल ताईं मोकिलियो। पंहिंजे वसआर तन सभिनी उस्तादनि जो पंहिंजे शागिर्दनि ते पूरो हक़ बि थिए थो। पोइ उहो उस्ताद भली रिटायर छो न थी वियो हुजे, मतिलबु संदसि वहार करणु या पीरीअ जी उमिरि में संदसि ख़िदमत करणु हर शागिर्द ते फ़र्ज़ु बणिजे थो। त उस्तादनि जे एतिराम सां गॾु माइटनि वांगुरु संदसि ख़्यालु रखण सां ई असां वधीक मंज़िलूं तइ करे सघूं था। उमेदु आहे त तव्हांखे हीउ मज़मून जेको अदी शुमाइला रंजो लिखियलु आहे पसंदि आयो हूंदो। महिरबानी।